उपस्थित मानस के श्रोता समाज, कथा प्रसंग अयोध्या कांड। वक्त इंसान पे ऐसा भी कभी आता है तो राह को छोड़ के साया भी चला जाता है। समय जब परथे ना, खुद के छइयां घलोक साथ नइ दे। राम राजा बनना हे, अचानक राम ला बनवास हो गे। अटक गे कहाँ? एला काय कथे जानथो? इही पुरुष के भाग हे। अउ तिर्यक चरित्तर संसार में कोई नहीं। पुरुष के भाग कतका बेर राजा रंक बन जाही, कतका बेर रंक ले राजा बन जाही, एकर कोई गारंटी नहीं हे, हे ना? तो इसने तिरिया कतका बेर अपन चरित्र ल देखा देही ना, एकर कोई गारंटी नहीं। राम ला अचानक बनवास होके कहाँ अटक गे? केवट के घाट में, जेकर प्रसंग ल भी बहुत सुंदर ढंग से सुनत रहे। अटका दिस, त भगवान अटक सकथे का? अटक गे। कब? प्रबल प्रेम के पाले पड़कर प्रभु को नियम बदलते देखा। अरे अपना मान टले टल जाए, पर भक्त का मान न टलते देखा। केवट के प्रेम में अतका छंदा गे, अतका बंधा गे, भगवान हा अटकना पड़ गे, राम ला अटकना पड़ गे। राम ला किहिस, केवट महाराज, तोर पांव धुर्रा म जादू हे प्रभु, तोर पांव धुर्रा म जादू हे। काबर अतका मैं जानथों। अरे पथरा बन गे नारी, मोरे कठवा के काठ रे। केवट ह बोले राम से, तोरे पावे में जादू भरे। केवट ह बोले राम से। केवट कहिस, महाराज, तोर पांव धुर्रा म जादू हे। अरे, जब पथरा सन ह नारी बन गे, अउ मोरो कहूं डोंगा ह ना नारी बन के अउ आकाश में उड़ा गे ना, त मैं तो फिर गया था। काबर एही प्रतिपालहूं सब परिवार, अउ नहीं जानब कछु और कबार। एकर सिवा मोर ना कोई अउ जीवन के कोई साधन नहीं हे महाराज, मोर जीवन के साधन नहीं हे। तोला नहाकना हे तो गोड़ ला धोवा, अउ नहीं नहाकत ते मार दे। काबर मैं तोर से पैसा कौड़ी लेवत नहीं प्रभु, हे ना? कोई एटीएम सेटीएम, आधार वाधार कार्ड धर के ते आए नहीं, इसमें जानत हों बनवास आज, मतलब बनवास आज। तो कहाँ पैसा पाबे? तो पैसा नहीं मांगत हों। काबर? धोबी से न धोबी ले, नाई से न नाई ले, अउ लेके मजूरिया, ये जात न बिगाड़िहौं। प्रभु आए मेरे घाट, पार मैं उतारिहौं, जब मैं जाऊं तेरे घाट, पार मोहे उतारिहौ। बस अतकी चाहत हों। मोर घाट आयस महाराज, मैं तोला पार उतार देथों। तोर जे दिन घाट जाहूं ना, मोला पार उतार देबे, अउ कुछुच नहीं चाहिए। अतका मजबूर कर दिस। अब मजबूर कामे होइस? केवट के प्रेम। अउ ईश्वर ला का चाहिए? प्रेम ही चाहिए। राम ही केवल प्रेम प्यारा, अउ सोई जानत जेहि जाननिहारा। राम ला का चाहिए, भगवान ला का चाहिए? सिर्फ प्रेम चाहिए। क्योंकि प्रेम के नाम ही ईश्वर हे, ईश्वर के नाम ही प्रेम हे। Love is God, God is love. प्रेम ही ईश्वर हे अउ ईश्वर ही प्रेम हे। तेकर सेती अंग्रेजी में कहावत है, "This life is the garden, this love is the rose." ये जिंदगी एक बगीचा है और प्यार उसका एक फूल है। जे बगीचा में कोई फूल नहीं है, वो बगीचा बगीचा नो हे। ठीक उसने जेकर जिंदगी में राम के प्रति प्रेम नहीं है, वो जिंदगी जिंदगी नो हे। हठ कर दिस, केवट हठ कर दिस। काबर जब तक के तोर चरण नहीं धोहूं ना, तब तक के डोंगा में नहीं बइठारों। अउ जतका जेन भी हे ना, मैं कहीं मांगत नहीं महाराज, तोर चरण ल धोना बस चाहत हों, चरण ल ही मांगत हों, चरण ल ही मांगत हों। अउ जेन भी मांगिस ना, वो मांगिस काला? भजन के बाद सियावर रामचंद्र की जय। बोले वृंदावन बिहारी लाल की जय, आनंद कंद भगवान की जय, आज की आनंद की जय, डोंडी खुर्द धाम की जय, बोलो माता गायत्री की जय, शांति कुंज हरिद्वार की जय, उमापति महादेव की जय, हनुमंत लाल महाराज की जय। तो एक दिन की जिक्र है, एक रात की कहानी। अंधी माता पिता के कारण श्रवण भरने गया था पानी। तो मणि का आवाज सुन के राजा शब्द भेदी बाण छोड़ दिया। जा लगा तीर सीने पे श्रवण, जग से नाता तोड़ दिया। सावन कहे मोहे बादल प्यारा, साधु कहे मोहे धाम, प्राणी कहे मोहे जान प्यारा, भक्त कहे मोहे राम। मोर नैया खड़ी हे मझधार, तैहा आके लगा दे बेड़ा पार। मोर नैया खड़ी हे मझधार, तैहा आके लगा दे बेड़ा पार। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। मोरी नैया खड़ी हे मझधार, तैहा आके लगा दे बेड़ा पार। मोरी नैया खड़ी हे मझधार, तैहा आके लगा दे बेड़ा पार। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। गंगा ल तारे, अहिल्या ल तारे, पाँव पखारत केवट उबारे। गंगा ल तारे, अहिल्या ल तारे, पाँव पखारत केवट उबारे। मन लगे रहे चरण म तोर, पापी काया के कर देबे मोर। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। सुध बुध छरिया गे मति मोर, बस आसे लगाए हवंव तोर। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे। मोरी नैया खड़ी मझधार, तैहा आके लगा दे बेड़ा पार। मोरी नैया खड़ी मझधार, तैहा आके लगा दे बेड़ा पार। मोर तन करिया गे, मोर मन हरिया गे, राम हिरदय म कर दे अंजोर। तोर दया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे, तोर दया मोला दे, दया मया मोला दे, दया मया मोला दे, दया मया मोला दे, तोर दया मोला दे, दया मया मोला दे। लखन सिया रामचंद्र की जय। भगवान ला मजबूर कर दिस केवट हा कि महाराज, जब तक के तोर चरण नहीं धोवाबे ना, तब तक के मैं हा ये डोंगा म नहीं बइठारों, ये डोंगा म नहीं बइठारों महाराज। काबर इही मोर जीविका के साधन हे, अउ कुछु तोला मांगत भी नहीं हों। मतलब केवल सिर्फ चरण में इतना प्रेम। भगवान घलो मतलब बड़ा अजीब टाइप के लागिस कि अचानक केवट के मन में इतना प्रेम कइसे, काबर वो केवट हे जे राम ला चैलेंज करे रहिस हे। अउ रामचरित मानस में राम ला दू झन चैलेंज करिस, पहला केवट, दूसरा शूर्पणखा। केवट किहिस कि मैं तोला जानथों, मांगे नाव अउ न केवट आना, अउ कहही तुम्हारे मरम मैं जाना। मैं तोर मरम ला जानथों महाराज, मैं तोर मरम ला जानथों। दूसरा शूर्पणखा चैलेंज करे रहिस हे, तो सम पुरुष न मो सम नारी, अउ यह संजोग विधि लिखा विचारी। तोर असन संसार में पुरुष नहीं हे ना, त मोर असन संसार में नारी भी नहीं हे। हाँ। वाकई में राम जइसे कोई मर्यादा पुरुषोत्तम नहीं रहिस हे, अउ शूर्पणखा जइसे कोई बेशरम नारी भी नहीं रहिस हे, हे ना? फुल बेशरम। जइसे आज हे ना, आज कलयुग में करम हे, धरम हे, शरम बस नहीं हे, तइसने फुल बेशरम, हे नी? अब स्त्री के सबसे बड़े सिंगार का हे? लाज, मर्यादा, हे ना? पुरुष के सबसे बड़े मर्यादा का हे, श्रृंगार का हे, हे ना? सिर ऊंचा रहना चाहिए हमेशा, झुकना नहीं चाहिए, झुकना नहीं चाहिए। स्त्री मन ला थोड़ा लजाना चाहिए, हे ना? एक आध कन लाज रहना चाहिए, ओकर मर्यादा हे। तइसने पुरुष के मर्यादा हे कि सिर ऊंचा करके वो चले। अइसे नहीं कि काकरो बटकी ल चोराय हस अउ सिर ऊंचा करके रेंगना, इस टाइप के नहीं हे ना। पर शान से जियन, तमीज से जियन, अनुशासन से जियन, ताकि हमर इज्जत ला कोई ठेस मत पहुंचे। पर मर्यादा ही भंग कर दे रहिस शूर्पणखा। किहिस कि महाराज, तोर असन पुरुष नहीं हे ना, मोर असन नारी भी नहीं हे। वो जमाना में शूर्पणखा भी चौथा नंबर के विश्व सुंदरी बन के आय रहिस। काला? राम ला पाए बर, राम ला पाए बर विश्व सुंदरी चौथा नंबर के, हे नी? विश्व सुंदरी काला कथे जानत हस? माने एन केन प्रकारेन कइसनो करके राम ला पाना हे, एकर मनसा रहिस ओकर, ओकर इरादा रहिस हे। पर राम हा भक्ति के माध्यम से मिलथे, काम के माध्यम से राम नहीं मिले। जिहाँ राम हे, उहाँ काम नहीं हे, जिहाँ काम हे, उहाँ राम नहीं हे। दशरथ ला काम सताइस ना महाराज, हे, राम ला 14 साल के बनवास हो। राम अउ मया दुनों एक संगरा नहीं मिले। रात अउ दिन एक संघरा नहीं हो सके। तइसने कामो मिले, रामो मिले, ये नहीं हो सके। राम ला तो भक्ति के माध्यम से पाए जा सकथे, राम ला ध्यान के माध्यम से पाए जा सकथे, राम ला यज्ञ के माध्यम से पाए जा सकथे, राम ला पूजा के माध्यम से पाए जा सकथे, राम ला प्रेम के माध्यम से पाए जा सकथे। केवल प्रेम के माध्यम से ही राम के चरण तक के पहुंचिस न। कितना प्रेम, पता नहीं कतका दिन के इंतजार करत रहिसे, कहाँ केछवा के अवतार अउ कहाँ केवट के अवतार। कोन जनी राम के प्रतीक्षा में कई युग, कई कल्प बीत गे, कई कल्प बीत गे, कई युग बीत गे, तब आज तभो ले वो राम के चरण के प्रति निष्ठा नहीं छोड़िस, एकाग्रता नहीं छोड़िस। आदमी में इस टाइप के होना चाहिए कि मोला मंजिल पाना है, पेंडुलम हिलता भर है, पहुंचता कहीं नहीं, ठीक उसी